मुंहिंजो नालो जयंत शर्मा तीसरी कक्षा में पढ़ंदो आहियां। मां चौथम इंटरनेशनल स्कूल में पढ़ंदो आहियां। मां बांदरमल जी छठी पुराणी कविता ॿुधायां थो। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। जॾहिं मींहुं करे वसकार छुटन छटी माथा में सार करे पुसाए पाणी पाणी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदी आए कानी। जड़े जिए तो उसका व्याक चवे छड़िए तो बांदरमल को। जड़े जिए तो उसका व्याक चवे छड़िए तो बांदरमल को। देखे वही जा गरजी हेलो नाय में भी सानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। खुले रखिए बंदूक बनाए कुछ तो आए को तो बुधाए। खुले रखिए बंदूक बनाए कुछ तो आए को तो बुधाए। देखे बैठा गरजी रानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। जड़े मींहुं करे वसकार छुटन छटी माथा ने सार करे पुसाए पाणी पाणी। बांदरमल जी छठी पुराणी चैन हलंदा आए कानी। बांदरमल जी छठी पुराणी चैन